जय जोहार संगवारी हो। तो देख सकत हे हमर भांची मन आए हे, एक फर्रक डांस उंस हो गे एकर मन के। अब जाए बर हे कथे, तो एक झन ह रोवत हे। नहीं है। स्कूटी में चलाहूँ, रोवत संगवारी हो, देख सकत हे, स्कूटी चला सकही है तो। हाय बोल दो। जय जोहार संगवारी हो, किथे बढ़िया से बोलो ना, बढ़िया। बोलो, हाथ जोड़ के। और ये है। जय जोहार संगवारी हो, तीजा पोरा में आहूँ किथे। तीजा पोरा के 9 दिन पहले आ जाओ। दोनों खाएगी। ये का है, मालूम है? दे मेरे को। नहीं, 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 नहीं। नहीं देगी? नहीं, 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 नहीं। वीडियो बन रहा है, नहीं, नहीं। डलेगा यूट्यूब में, देख लेना फिर। तेरे पापा देखते हैं। हाय कही दे सिया, हाय कही दे, हाय। पापा। ये दादा। पापा। चल, दिखा कइसने राखी, काकर बर ए? तो संगवारी हो, देख सकत हो, राखी के सिलसिला आ चुके हे, सब राखी छोड़े ला हे। ये दे दो ठो राखी। चलो, तो देख सकत हो संगवारी, मैं जाए बर तैयार हो गया करके बोलो ना। बोल चल। दिल वाला, वाह, भारी मैचिंग मैचिंग लगा है। ए। जय जोहार संगवारी बोलो। देख के रिमोटे टूट जाही। गिर जाएगी, नहीं करो। अब जाए के तैयारी होवत हे एकर मन के। चलो, जूता पहनो, जूता, इसके जूता ला। अउ व्लॉग शूट नहीं कर पायो। अब एक झोला अंकल देख लो संगवारी हो, देख लो। नहीं, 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 ये उसको नहीं पहनो, इसको पहनो, चलो। इसको पहनो, इसको। ले लाडू, ते अब्बड़ नाटक करत हस। मैं शहर के रानी सुना चल। हाँ, चल, एक बार गाना सुना दो। चल। खड़ा होके, खड़ा होके, खड़ा होके जी, ऐसे ही करते हो, गिर जाएगी। हाँ। खड़ा होके करो। वाह। चला लाडो, ये गाना है, जल्दी बता। दुनिया। जल्दी बता। हाँ, पूरा गाना बोल। पूरा गाना बोल। लुका ले तोर चेहरा ला, लागे चांद तक रो मछरिया। तो संगवारी हो, दीदी बर राखी छोड़ चुके हे, अब जाए के तैयारी चलत हे। बे, का बोलना चाहत हस? ठीक होवत गा, जात तो बहुत कचर कचर करथे। आथे अउ कचरा बगरा देथे। कचरा बगरा देथे, वो हमन नहीं है, कहथे, ला लान के खवाए बर। अउ अपने आप बुलाथे। 1-2 घंटा बर बुलाथा, खाइए बगराही ये। कुछ बोल बिट्टू। अपने बुलाथे संगवारी हो, अपने गाड़ी देख बुलाथे। अउ खाए कोन कोन लाथे एतिया, एतिया? खाए के गोलूस मामा लाथे, अउ भेजथे त कोन। अउ मजाक त कोन उड़ाथे कि दे। ते कुछ बोलना चाहत हस लाडो? गोलू मामा के बारे में कुछ दो लफ्ज। मोबाइल को जेब में रखा करो। चलो, दुनों झन ला नमस्ते, ठीक है? दुनों झन ला नमस्ते, दुनों भांची ला। अरे, रुक ना वो। हाँ, चुप उतार ना वो बेंदरी। यही तो चलाते जाएगी है। कौन सा चश्मा? अउ कथी ला है तुमन हो? ए, कथी जाबो माँ? चश्मा लगाओ तो अपना। इसका चश्मा कहाँ है? तेरा चश्मा भी क्यों? और सब चॉकलेट को पकड़ी है लाडो। अभी सड़क में चलता था, थोड़ा ध्यान, अभी और जाओ, अभी यहाँ ले। और जैसे ये थी मोड़ना है, जैसे इंडिकेटर जलाथा जो। तही पगली, वही मेन है। देख लेकर कम से कम। वही मेन है। तो देखत जाए कर वो। कौन में लागी वो? भिंभौरी में लागी, छपोरा में लेटर। हाँ, अबे कोनो भी जगह जैसे गाड़ी घोड़ा है ना, ऐसे जाता तो एला ऐसे कर देगा, ऐसे। ऐसे बरत रही, ओकर बाद फिर आगे ना रोड में, एला ऐसे चपक देगा। बीच में। फिर वो जलते रही। हाँ। धोखा हो जाए। अउ इंडिकेटर ला ध्यान से चलाबे, नहीं तो ठोक दिही गाड़ी वाले मन। हाँ। ऐसे, एती जाबे, तेला ऐसे कर, हम बीच ले ऐसे कर देबे। हाँ। नमस्ते बिट्टू, नमस्ते लाडो। नमस्ते मामा। चलो, बाय। और जल्दी आना, और ना बिट्टू, लाडो, बिना मोबाइल के आना तीजा पोरा में, ठीक है? हाँ, कहा थे। इधर देख। तुमन मत आए करा वो। बाय। बाय। लाडो, बिना मोबाइल के आबे हैं। बाय। कहा दे। तो संगवारी हो, दीदी मन ह चल दिस, आप मन देखेच हव, अउ मैं ह अब खाना बनाहूँ, टाइम हो चुके हवय। अउ पति देव ह गे हे बाहर, पानी गिरत हे, त वो फंस चुके हवय। अब देखथन कतना टाइम आथे वो ह। तो चलो, मैं बनाहूँ आज चुचुटिया आलू के सूखा सब्जी, तो ब्लॉग में बने रहा। त संगवारी हो, ये जगह बनावत हव मैं ह, बताए हव आप मन ला चुचुटिया आलू के सब्जी भुंजे वाला। अउ सुबह को मैं बनाए रहे हव बंडी भाजी के सूखा सब्जी। तो देख सकत हव, अतने कन बाचे हवय संगवारी हो, बहुत पसंद करिस हवय। तो अब सूखा बनाबे के कहत रहिस हे, तो अभी एला बनावत हव मैं ह फिलहाल। तो देख सकत हव संगवारी हो, अभी भुंजावत हवय। थोड़ा सा उबाले रहे, थोड़ा ना बटबटा टाइप के रहिस त उबाले रहे 4-5 मिनट। चलो, तो बन जही, फिर मिलथन। देख सकत हव संगवारी हो, आगे पति देव ह, अभी भींगत भींगत फंसे रहिस तभो ले। कैसे? का है? भींग गया आज? हाँ। पूरा? मैं सूखा हूँ एकदम। कहाँ? सूखा आते यार, पूरा भींग गे हे। के घंटा रुके रहे यार? 5 बजे से अभी बज गए 7:30। 7:30 बजे तक रुके, पानी छोड़ही त जाहूँ, जाहूँ, जाहूँ कहिके। काम चलत रहे। हाँ, त मैं फंस गे सोचत रहे तोला। मैं तो ओतकी बेर आ जाता, छोड़ा ही जाना। हाँ, चलो ठीक है। तो संगवारी हो, एती बर सब्जी भुंजा गए हे। अउ एती देख सकत हो, टमाटर काटत हो, अउ मोर ना चाकू में कुछ गड़बड़ी हो चुके हेबे कि ये हा अच्छा से कटावत नहीं। कई ठो टमाटर अच्छा कटाथे, कई ठो नहीं कटावे, त दे साइड ना प्रॉब्लम आहे लगत मोला। इसने वाला धार करे के नहीं आवत, ऐसे लागथे इसने वाला स्क्रैच वाला, प्लेन वाला बस ला धार करे जा सकथे। अउ इसने अउ हेबे मोर करा चाकू यहाँ पे, लेकिन एक मोला खतरा लगथे संगवारी हो, एकदम ये तो कर कर ले हेवय, हा दे कट जथे सीधा हाथ ह। अबे मैं देख सकत हो कीड़ा चिपके हेवय, कॉकरोच आ गे हे। बाकी हमन धो के ही यूज़ करथन, तो एला डाल देथन एती। तो चलो ब्लॉग में बने रहो आप मन ह। हो, मैं सब्जी बनाए के टाइम एक ठन ट्रिक अपनाथव, ऐसने ही टमाटर ला डाल देथव, ओकर बाद ऊपर से मैं नमक डाल देथव, फिर मैं ह एला ऐसे तोप देथव, ताकि टमाटर ह जल्दी से गल जाए। ऐसे करके ओला बीच में करके कर देथव, देख सकत हो, ये दे बीच में चल दिस टमाटर ह। अब एमा कम आंच में करके तोप के रख दूँ, फिर अच्छा से पक जाही। तो आप मन भी इसने करथव का, कमेंट करके बताहू जरूर से। तो संगवारी हो, कल एकर यहाँ ना शिव पुराण के आखिरी रहिस हे, तो बूंदी वगैरह भी बांटिस हेबे प्रसाद के रूप में, ऐसे रोज बांटे, तो लास्ट के दिन भी बांटिस हेबे। तो फिर मैं कल ही सोचे हूँ, मोला एकदम बूंदी खाना है, लसलसा वाला, ऐसे करके मन में सोचे हूँ, आज आ भी गे संगवारी हो। तो पति देव नहीं लाने हे एला, एला लाने हे पापा हा। तो देख सकत हो कितना सारा बूंदी, मतलब कि सोचे हो वो पूरा भी हो गया संगवारी हो, देख सकत हो ये बूंदी। अब पापा उप सरपंच है ना, तो फिर ओला मिलथे भी, तो कल मिलही ओला बहुत सारा बूंदी। तो कल खाबो संगवारी हो, कल झंडा भी फहरही 15 अगस्त के। तो चलो ओकरो भी ब्लॉग देखे ले मिलही आप मन ला। पति देव किहूँ शूट करबे बाहर जाके ऐसे करके, तो करही ओहा। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो, मैं बूंदी ला भी खा लेता हूँ। तो संगवारी हो, देख सकत हो सब्जी बन के रेडी हो चुके हेबे। कैसना दिखत हे कमेंट करके बताओ। सूखा सूखा ये देख। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस अतका ही रहिस हेबे। कैसना लागिस हे कमेंट करके जरूर से बताओ, और मया दुलार देहू संगवारी हो जरूर से मोला, ताकि मैं ह रोज रोज ब्लॉग डाल सकूँ। ठीक है, तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।